नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। दपैह्‌री दे 1 बजियै 5:45 मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां। इक मिंट। बटन बंद करदे होई विस्तार कन्नै। अज्ज जम्मू दा बड्डी खबर आ दी ऐ जे जम्मू च लग्गेआ टोल प्लाजा ते इस चीज दी दुख मनांदे होई आओ सारे चीयर्स करचै पियै माजा। इस बेल्लै साढ़े कन्नै स्टूडियो च मौजूद न एक्स मिनिस्टर XYZ। तां आओ उं'दे कोला गै पुच्छने आं जे उ'नेंगी कनेहा लग्गेआ एह् टोल प्लाजा लाइयै। हां जी, कनेहा लग्गा तुसेंगी एह् टोल प्लाजा लाइयै? सारें कोला पैह्ले ते में हत्थ जोड़ियै तुसेंगी लानता पाना जे तुसें मिगी इत्थै बोलने दा मौका दित्ता, ओह् बी फसाइयै। ते में एह् आखना चाह्ङ, सारें कोला पैह्ले साढ़ा इक नारा होना चाहिदा, बारी बरसी खट्टन गेआ सी। बारी बरसी खट्टन, तुस बी आखो महाराज, बारी बरसी खट्टन गेआ सी, खट खट के लेआंदे चौल। बारी बरसी खट्टन गेआ सी, खट के लेआंदे चौल। हून तुसें घबराना निं, जम्मू च लाई ओड़ेआ इक होर टोल। क्या बात है जी, क्या बात है जी, क्या बात है जी, क्या शायरी मारी तुस, ते शायर बी ओ। अच्छा, मिगी एह् सनाओ जी, मिनिस्टर XYZ जी, होर आने आह्ले टाइम च दिक्खो, पैह्ले मिगी इक गल्ल सनाओ, इन्ने ज्यादा जेह्ड़े टोल साढ़े ऑलरेडी है हे, ओह्दे बावजूद एह् नमां टोल बनाने दी केह् जरूरत पेई ऐ तुसेंगी? तुस मिगी सनाओ, ते कन्नै इस टोल दा बनाने दा केह् फायदा होग, मिगी दस्सो। बिल्कुल ठीक आखेआ जी तुसें। मते कोल पैह्ले बी टोल है हे, हून होर मते मते टोल असें बनाने दी सोचा दे आं। असें ते घर घर टोल बनाने दी सोची दी ऐ। ते दूई गल्ल एह् ऐ जे पैह्ले इन्ने टोल होने दे बावजूद बी जेह्ड़ा एह् नमां टोल बनेआ, एह्दी में तुसेंगी वजह दस्सी ओड़ना। अस चाह्न्ने आं जे जम्मू च मते कोला मते टोल होन, जेह्दे कन्नै साढ़ा जेह्ड़ा जम्मू ऐ, ओह् गिनीज बुक च ओह्दा रिकार्ड आई जा जे इन्ने टोल कुतै बी निं हैन। इस टोल दा तुसेंगी फायदा ऐ, तुस इसी नैगेटिव निं लैओ, बी पॉजिटिव, ठीक ऐ? मतलब ब्लड ग्रुप ऐ मेरा। क्या बात है जी, क्या बात है जी, इन्नी गंदी सोच तुसें रक्खी दी ऐ। में आखना तुस महान ओ, जेह्ड़ा तुस गिनीज बुक च साढ़ा रिकार्ड आनना चाह्न्ने ओ। और जेह्ड़ी तुसें दूई गल्ल कीती, तुस घर घर टोल लाना चाह्न्ने ओ, बिल्कुल जी, टोल होना चाहिदा। अजकल जागत जेह्ड़े हैन, ओह् रमान निं करा दे हैन, बगैर पुच्छे घरा बाह्र निकलै, उत्थै बी टोल होना चाहिदा। एह् मां प्यो दी बी डिमांड ऐ, एह् बड़ा चंगा कम्म करै। दूई गल्ल, तुस असें एह् दस्सो, एह् तुसें टोपी की पाई दी ऐ, कन्नै कंबल की लैते दा, इन्नी गर्मी ऐ, टोपी कंबल दा केह् राज ऐ, एह् साढ़े दर्शकें गी तुस सनाओ। बिल्कुल जी, बड़ा गंदा सवाल, बड़ा वाहियात सवाल तुसें कीता जे तुसें कंबल की लेदा ऐ, टोपी की लाए दा ऐ। तूं अन्ना ऐ? तुगी ओह् लब्भा दा निं पिच्छे एसी लग्गे दा? ठंड लग्गा दी मिगी। न्हौना कोई हाए माए कम्म ऐ? न्हौना बड़ा इक जिगरे दा कम्म होंदा ऐ। ते दूई गल्ल में तुसें दस्सी ओड़ां, एह्दे बारे च में तुसें इक शेर सनाना। बारी बरसी खट्टन गेआ सी, बारी बरसी खट्टन गेआ सी, खट खट के लेआंदी खंड। बारी बरसी खट्टन गेआ सी, खट खट के लेआंदी खंड। एसी बंद कर भरावा, मिगी लग्गा दी ठंड। ते सुन लेआ की कंबल लेदा। दूई गल्ल जेह्ड़ी तूं टोपी दी कीती ऐ, ओह् में तुसें एह् सनाई ओड़ना भरावा, तुस ओ मीडिया आह्ले, तुसें ते कोई निं पुछदा, तुसें ते सारे आखदे न, "आओ पानी पियो घुट्ट।" ओह् असें ते कोई पानी दा घुट्ट निं पुछदा, सिद्धी जेह्ड़ी गल्ल ऐ। दूई गल्ल एह् ऐ, असें जेह्ड़ा रस्ते च इन्ना मान सम्मान जेह्ड़ा मिलदा ऐ, असें आंडे सड़े दे टमाटर पौने दा डर होंदा ऐ, तां करियै पानी, सेफ्टी कन्नै चलान निं कटोंदा। आई समझ मेरी गल्ल? ते तुस बी पाई लैओ मेरी गल्ल। बाकी रेही टोल दी, भाई टोल ते लग्गना भाई, टोल ते लग्गियै रौह्ग, टोल निं हटदा। बहुत बहुत धन्नवाद जी थुआढ़ा, इन्नी गंदी सोच साढ़े कन्नै रक्खने आस्तै तुसें अस धन्नवाद दिन्ने आं जे तुसें साढ़े कन्नै सांझी कीती जे तुस कनेही सोच रखदे ओ जम्मू लेई। ते तुसें दिक्खेआ श्रोतो, एह् किस तरह जेह्ड़े साढ़े मिनिस्टर XYZ हे, किस तरह सोच रक्खी ऐ, अग्गें अग्गें केह्ड़े इंदे प्लान होङन ते जि'यां जि'यां इंदे अग्गें अग्गें प्लान बनदे रौह्ङन कि कुत्थै कुत्थै टोल प्लाजा जेह्ड़ा लाना ऐ, ओह् अस तुसेंगी अपडेट दिंदे रौह्गे। ते ओल्ले तक साढ़े कन्नै बने र'वो। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार।